जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके हन संगवारी हो, जो कि हे हमर बालोद जिला से। बालोद जिला तो सुने हो, वहां से 25 किलोमीटर की दूरी में एक ठन गांव हे या अर्ध शहरी इलाका हे, जेकर नाम हे गुरूर। सुने हो गुरूर के? तो ओकर इतिहास का हे, ओला कोन बसाए रिहिस, ओ पहली का नाम से मतलब जाने जात रिहिस हे, ते मेने, तेकर बारे में आज आप मन ला हमन बताबो। तब बने रहो वीडियो में और लेवो इंट्रो के मजा और आगे देखो। त संगवारी हो, इंट्रो ला देख डरे हो, अब बात करथन हमर वीडियो में। त संगवारी हो, गुरूर के पहली के नाम रिहिस हे गरुड़। गरुड़ तो जानते हो, लक्ष्मी नारायण मतलब विष्णु भगवान के ओहा सवारी हरे, उही में भगवान ह सवार रहिथे, विष्णु और लक्ष्मी ह या लक्ष्मी नारायण ह। त संगवारी हो, वहाँ के आज भी जितना शिला है वहाँ के, मतलब कि पत्थर वत्थर, वहाँ भी गरुड़ के वहाँ पे संगवारी हो चित्र दिखाई देथे या गरुड़ के आकृति दिखाई देथे, आज भी वहाँ अंकित है। त वहाँ के संगवारी हो एक झन राजा रिहिस हे, सोमवंशी ओकर वंश के नाम रिहिस हे, और राजा के नाम रिहिस हे बाघराज। त उही ह संगवारी हो ये गरुड़ शहर, मतलब गांव ला बसाए रिहिस हे। त हम धीरे धीरे संगवारी हो आम बोलचाल के भाषा में गरुड़ ह गुरूर हो गे। त इही हरे संगवारी हो एकर इतिहास, एकर प्राचीन नाम जो हेवे गरुड़, एला बसाए रिहिस हे सोमवंशी नरेश राजा बाघराज ह। त एक अउ बात संगवारी हो, यहाँ एक ठन हमर प्राचीन काल भैरव भगवान के मंदिर भी हे, जेकर बहुत मान्यता है संगवारी हो, बहुत प्राचीन है, वो आज भी ओहा अच्छा से खड़े हेवे अपन इतिहास के व्याख्या करत। त संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो पसंद आए होही त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और चैनल में नवा हो त बेल आइकन प्रेस करे बर झन भूलव, ताकि आप मन ला हमर नवा नवा वीडियो अइसने मिलत रहे। संगवारी हो, एकरे साथ वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।